संगवारी हो, संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर अद्भुत, अविश्वसनीय, असोचनीय, अकल्पनीय एक अद्भुत गेम शो मा, जेकर नाम हे काबर बनबे करोड़पति। अउ आज हमन जेकर संग भी ये गेम शो ला आगे बढ़ाबो, वो ह कोई आम नागरिक नहीं हे, वो हे बहुत खास, बहुत फेमस शख्सियत, जे ह जब बोलना शुरू करथे त सबके बोलती बंद हो जाथे, काबर कि वो अतना बोलथे कि कोनो ला बोले नहीं देवय। त आवव, ओकर संग में गेम शो ला आगे बढ़ाथन। आप मन के सामने प्रस्तुत हे हमर आज के कंटेस्टेंट, यानी कि मोहित साबूदाना। अरे, कहाँ हे भाई? सर, सर, रहती सर। अच्छा, अच्छा, अच्छा। त ये सही में अपन नाम के हिसाब से छोटे से हे, मतलब साबूदाना के बराबर। अच्छा जोक रिहिस ना? मोला पसंद नहीं आई। हमला तो लागथे भाई, हमन तो हंसबो। हा, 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 हा। त चलो फिर गेम ला आगे बढ़ाथन अउ चलथन हॉट सीट के तरफ। आइए, आइए, आइए। त मोहित साबूदाना जी, कैसे लगत हे हमर गेम शो मा आके? जय जोहार, दाई किरिया, मैं हूँ सबसे तेज पत्रकार। त स्वागत हे आप मन के मोर न्यूज़ चैनल मा, जेकर नाम हे दिन दहाड़े। तो आज के ब्रेकिंग न्यूज़ कुछ ऐसे हे कि तीन मछरी ह प्यार मा धोखा खाए के बाद तरिया मा कूद के आत्महत्या करे के कोशिश करत रहिसे, लेकिन आसमान से एक तो फरिश्ता बन के देव मानुष कोकड़ा आइसे अउ ओमन ला बचा के ऊपर ले गे। बताओ, आज के जमाना में भी कोकड़ा। नहीं, नहीं, कर ले, यही कर ले पहली। तोला पता नहीं हे, ये अपन चिल्लम चिल्ली जाके अपन शो म करबे, यहाँ ये सब नहीं चले। This is not my show. No, this is not your show, this is more show. और यहाँ मैं जेन बोलता हूँ वो होथे, समझ गए? पैसा जीतना हे कि नहीं? जीतना हे। हाँ, तो पैसा अगर जीतना हे तो मोर बात तोला माने ल पड़ही, समझ गए? Everything is clear? Clear. तो संगवारी हो, सब चीज हो चुके क्लियर। तो आवो हमर कंटेस्टेंट ला हमन गेम के कुछ नियम कायदा कानून। ए, नियम नहीं रे बाबा, नियम नहीं। मेरे को सब पता है, मोला सब पता है, मैं सब चीज ला जानत हूँ। सीधा ना करोड़पति बनाए वाले सवाल में पहुंच जाओ, सीधा वो पूछ। मेरे को तो करोड़पति बनना है। हमला लगत हे कि ये हा हमर बहुत बड़े फैन हे, काबर कि एला सब पता हे, हमर सबो एपिसोड ला ये हा देख चुके हे। हेलो, हेलो, काय मतलब है मैं कोचिंग में फीस नहीं दूँ तो मोला कोचिंग ले लात मार के बाहर निकाल देबे? अरे तो क्या इतना महंगा कोचिंग क्लास कौन है, वो भी नहीं ले, नहीं ले, ठीक। का होगे महोदय जी? अरे सीजी व्यापम के कोर्स करत रहे कोचिंग क्लास में, एक तो इतना ज्यादा फीस लेथे और ऊपर से निकाल दी जब पैसा कौड़ी। अच्छा, अच्छा, आप मन बर एक ठन कोचिंग सेंटर मैं सजेस्ट करत हूँ। बताओ। हमर तिल्दा में ही स्वाध्याय क्लासेस, वहाँ भी सीजी, पीएससी, व्यापम, रेलवे, एसएससी के अच्छा कोचिंग होथे। ऐसे का? अउ अभी तो भाई रजिस्ट्रेशन चालू हो गए हे, अउ एक महीना के डेमो क्लास यानी कि पूरा फ्री होवत हे। एक बार टेस्ट करके देख लो भाई, बने लगही तो आगे पढ़ो, नहीं तो वो तो फ्री हे। नंबर? नंबर आप मन के मोबाइल स्क्रीन में देख के संपर्क कर लूहू। तो सीजी व्यापम ये सब कोर्स पूरा? सब कंप्लीट, एक महीना डेमो क्लास, ओकर बाद लगही तेन लगही। त फिर संगवारी हो, गेम ला आगे बढ़ाथन और मौज मस्ती बहुत हो गए। अब सीधा आथन 1 करोड़ के सवाल मा। त 1 करोड़ के सवाल आवत हे आपके कंप्यूटर स्क्रीन में। तो मोर करा तो कंप्यूटर स्क्रीन नहीं है। का हे, पिछला गेम शो जो होय रिहिस ना, तेमा हमर एक ठो कंप्यूटर गंवा गे रिहिस हे, ओकर रिपोर्ट हो चुके हे, खोजबीन जारी हे, मिलते साथ आप मन के सामने वो हुआ आ जही। तुमन तो वीडियो बनात हो का? टीवी में आथे ना? हाँ, आथे। तो पिछले बार के एपिसोड चला के देख लो ना, कौन चला रिहिस, पता चल जाही। ओ my God, हमला तो पता ही नहीं रिहिस। ओ भाई कैमरामैन, थोड़ा पुराना रिकॉर्डिंग चला के देख तो, कौन हमर लैपटॉप लेके भागे रिहिस हे। अब मन सब गायब हो गए ना, एला ले जाथों, ये कम से कम 500-700 के तो होही। अरे गॉड, अब तोला बताहूँ, मरत ले मैं मारहूँ। ओ हो हो, मतलब कि ये पोंगा बजैया हा हमर लैपटॉप धर के भागे हे। तभी मैं सोचों कि ये हा वो दिन ले मोर दुआरी में अपन पैसा मांगे बर काबर नहीं आवय। कोई बात नहीं, हमन ओकर हिसाब किताब करके अपन कंप्यूटर लैपटॉप ला ओकर से छुड़ा लेबो। जब तक नहीं हे त तेहा दोनों भाई मिलके बांटा बांटा कर लेथन, एके में काम चला लेबो। हाँ। थोड़ा एडजस्ट करके चल लेबो, ठीक है? त संगवारी हो अउ कंटेस्टेंट, आवत हे 1 करोड़ के सवाल तोर कंप्यूटर स्क्रीन में, मतलब हमर मन के कंप्यूटर स्क्रीन में। ये रहा सवाल हे कि भारत के नौवां नवनिर्वाचित प्रधानमंत्री कोन रहिस हे? ऑप्शन ए तो पीवी नरसिम्हा राव, पक्का। तोला समझायो ना मैं, हाँ, ज्यादा बात नहीं करना हे। इहाँ मैं बोलथों, ये मोर शो हे, समझ गे? ऑप्शन सुन तो ले पहिली। तो ऑप्शन हे, option A H D Deve Gowda, option B PV Narasimha Rao. हाँ, ऑप्शन बता डरेस ना, अब ऑप्शन बी पीवी। तोला बोलेंव ना, पहिली ऑप्शन कंप्लीट होवन दे, बीच में डिस्टर्ब करथस। सी चंद्रशेखरा अउ डी हे श्री अटल बिहारी वाजपेयी। त बताओ, कोन हा सही ऑप्शन हे? ऑप्शन बी, श्री पीवी नरसिम्हा राव, पक्का। एक घांव अउ सोच ले। हाँ, सोच डरे। तो ऑप्शन बी लॉक कर दिया जाए? हाँ। कंफर्म? एकदम। कंप्यूटर महाशय, ऑप्शन बी में ताला लगाए से पहिली मैं तोला एक बार अउ बोलना चाहत हूँ कि सोच ले, तोर करा लाइफ लाइन हे। पब्लिक पोल ले। ऑडियंस पोल। हाँ। कंप्यूटर महाशय, जैसे कि ओ जनता आप मन देखत हो कि हमर कंटेस्टेंट हा बहुत अच्छा खेल नहीं खेलत हे, एला कोई सवाल के जवाब पता नहीं हे, तो ये हा अपन ऑडियंस पोल वाला ऑप्शन में जाना चाहत हे। त ऑडियंस, जल्दी जल्दी आप मन वोटिंग शुरू करो। ऑडियंस मन के मानना हे ऑप्शन डी अटल बिहारी वाजपेयी। अब बता, का बोलना हे तोला? कैसे ऑडियंस बैठा हो एकदम, इतना एकदम। नहीं, मैं अभी भी अपन ऑप्शन बी में जाहूँ, पीवी नरसिम्हा राव। तो तैं का बोलना चाहत हस? यहाँ जो ऑडियंस बैठे हे, सब बेवकूफ हे। गलत आंसर दे हे, बेवकूफ होही। एक बार अउ बोल तो। हाँ, बेवकूफ। मैं बस ये बार पूछत हूँ, काबर कि जनता में तोर गर्लफ्रेंड घलो बैठे, का उहू बेवकूफ हे? ऐसे टॉप सीक्रेट बात हे भाई, ओकर तो ऐसे भी दिमाग घुटना में हरे, तो बेवकूफ हरेच हे। बाकी जन के घलोक दिमाग घुटना में रहिस हे, तो मोला आज पता चलिस हे। वैसे ये भी रिकॉर्ड होवत रहिस हे। चलो कोई बात नहीं, हमन आथन, तोर जवाब का हे, बता भाई। वही ऑप्शन बी, पीवी नरसिम्हा राव। 1 करोड़ के सवाल हे, तो सोच समझ के ही जवाब दीजिए, काबर कि एक छोटी सी गलती आपको कोरोना संक्रमित बना सकती है। 2 गज की दूरी बहुत है जरूरी। ये कौन से लाइन में घुस गे तें हा? अरे, बीच बीच में का सोशल मैसेज जरूरी हे, तेकर सेती। चलो, वो सब ला छोड़, तें हा अपन जवाब दे। ऑप्शन बी, पीवी नरसिम्हा राव, लॉक कर दे। बन गयो मैं करोड़पति। भाई, अभी भी तोर करा तीन लाइफ लाइन बाँचे हे। मैं तो बोलत हूँ, हड़बड़ी मत कर, लाइफ लाइन ले ले। ले ले, ले ले, मैं बोलत हूँ, ले ले। ठीक है, एक्सपर्ट एडवाइस। एक्सपर्ट एडवाइस तो संगवारी हो, जनता हो, जैसे कि आप मन देखत हो, हमर खिलाड़ी हा फंस चुके हे सवाल के जवाब में आके, ओला एकर जवाब बिल्कुल पता नहीं हे, त वो हा अब हमर दूसरा लाइफ लाइन यानी कि एक्सपर्ट एडवाइस के यूज करना चाहत हे। एक्सपर्ट, बताओ भाई, एकर आपके हिसाब से का जवाब हे? ए, ई हरा। ई हरा। डी हरा भाई, माँ कसम। हाँ, वो कहा ना डी, डी हरा। ए, डी, हाँ भाई, डी लगा। तीनों के तीनों एक्सपर्ट के एक सर्वसम्मति हे कि ऑप्शन डी अटल बिहारी वाजपेयी। अब आपके का बोलना हे? ए तीनों पक्का एक्सपर्ट हरे। एक्सपर्ट तो हे, फेर कभी कभी ये मन आधा आधा मार के बैठथे, त हमला पता नहीं भाई। कइसे रखे तुहर सोच ला तो नहीं, मैं अपन जहाँ ऑप्शन बी, पीवी नरसिम्हा राव। ऑप्शन बी, पीवी नरसिम्हा राव। हाँ। त संगवारी हो, कंप्यूटर महाशय, हमर कंटेस्टेंट हा ऑप्शन बी में जाना चाहत हे, त ऑप्शन बी ला लॉक करे से पहिली मैं आप ला एक बार अउ बोलना चाहत हूँ कि भाई सोच लो। लॉक कर दे। ले ले भाई। नहीं। मैं बोलत हूँ ले ले। नहीं। ले ले न जी। फोकट के पड़े हे, काय काम के? अरे कोई काम के नहीं है तोर लाइब्रेरी। ले ले बोलत हँव ना। हमर टीम के जो नियम कायदा कानून बनाए हे, कुछ सोच समझ के बनाए होही। लाइफ लाइन जोड़े हे त लेवत काबर नहीं हस? तोर से पैसा लेवत का? नहीं। तो ले। ले ले तो फिर। हाँ, कंप्यूटर महाशय, 50-50। जैसे कि आप मन देखत हो, आपके कंप्यूटर स्क्रीन से दो जवाब हट चुके हैं। आपके पास अब केवल दो जवाब बचे हैं, ऑप्शन बी पीवी नरसिम्हा राव और ऑप्शन डी अटल बिहारी वाजपेयी। ऑप्शन बी, अब तो दो ही बचे हैं। ऑप्शन बी पीवी नरसिम्हा राव, पक्का श्योर। ऑप्शन बी। हाँ। सही जवाब हे। एकदम। तोर कोती ले। एकदम। 100%। 200%। कंफर्म। एकदम। लॉक कर दिया जाए। कर दे, अभी लॉक कर दे। मैं तो बोलत हूँ कि नहीं, कुछ मत बोल, लॉक कर दे। मैं बोलूँ? अरे मत बोल। मैं बोले ना तोला, ये मोर शो हे, मैं यहाँ जेन चाहूँ तेन बोल सकता हूँ। तोला सुनना हे और जतेक पूछूँ उतने के जवाब देना हे। हाँ। तो आप मन करा लाइफ लाइन बाँचे हे, फोन अ फ्रेंड, तो का आप मन ओला लेना चाहत हो? नहीं कहूँ तो मानबे का? नहीं, हम तो लगाबो। लगा ले तो भाई। त संगवारी हो, हमर कंटेस्टेंट हा लाइफ लाइन चौथा भी ले चुके हे, आखिरी लाइफ लाइन हे, अउ एहा एकर जवाब जानना चाहत हे, बहुत इच्छुक हे, एला जवाब पता नहीं हे। आवव एकर फ्रेंड ला फोन लगाथन। वैसे काय करथे आपके ये संगवारी हा? खेती किसानी करथे, धान लुवाई चलत होही। पोसा जाथे? अरे, सरकार मन धान खरीदत नहीं हे। आजकल पानी बादर भी तो पूरा धान पानी नाश हो गई। कर्जा में बूड़े हो जाए। हाँ, हेलो, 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 नमस्कार, मैं हूँ अमिताभ बच्चन, काबर बनबे करोड़पति से। हाँ, त काय करों मैं हा? अरे, मैं ये बोलत हूँ कि मैं हा काबर बनबे करोड़पति से अमिताभ बच्चन बोलत हूँ। नाम पसंद नहीं है तो चेंज कर ले। का करूँ वो बता जल्दी से, काम बूता वाला आदमी हूँ। लक्की मोला चिन्हत नहीं है, रुक जा। कोविड-19 का संक्रमण पूरे भारत और विश्व में फैल चुका है। अरे गुरुदेव, गुरुदेव, मैं आप मन के बहुत बड़े प्रशंसक, फैन हूँ भैया। मैं आप मन के हर पिक्चर देखे हूँ, मजा आ जाथे। मोला ना वो जो बाहुबली में आप मन कटप्पा के रोल करे हो, बहुत बढ़िया लगिस गऊ। और पिक्चर एकर सेती अच्छा लगिस, काबर कि वो हीरोइन मन एक नंबर, एक नंबर है गऊ। मजा आ गया। बड़ा बदतमीज दोस्त है तोर। खैर छोड़ो, ये हा जेन सवाल में फंसे हे, वो हा हरे कि भारत के नौवां प्रधानमंत्री कोन हरे? ऑप्शन हे। हाँ, मोला पता है, श्री श्री अटल बिहारी वाजपेयी हमर मन के फेवरेट प्रधानमंत्री। अबे ऑप्शन तो सुन ले पहली रे। अरे ऑप्शन सुने की जरूरत ही नहीं। अबे सुन ले, अबे यह नियम कायदा कानून है, सुन ले, ऑप्शन सुन ले। अरे मैं बता अरे ऑप्शन सुन। वाजपेयी बता तो। 200 रुपया आ गए। समाप्त आपका, समय समाप्त। फोन के समय समाप्त हो चुके हे। आपके संगवारी भी वैसे ऑप्शन डी अटल बिहारी वाजपेयी बोलत रहिस हे। आपके का जवाब हे? बी, ऑप्शन बी। अरे यार, ऑडियंस पोल भी, एक्सपर्ट भी, यार, ऑप्शन डी हो सकथे। ऑप्शन डी, कंप्यूटर महाशय, ऑप्शन डी में ताला लगा दिया जाए। मैं बोले नहीं। ओहो हो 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 हो। बहुत हड़बड़ी कर दी आपने जवाब देने में। अरे, मैं बोले कहाँ रहे हूँ, मैं तो इसने सोचत रहे हूँ। थोड़ा सोच समझ के जवाब देना रहिस भाई। पूरा सवाल 1 करोड़ के रहिस हे। आप मन 1 करोड़ रुपए जीत सकत हो अगर जवाब सही होही तो। आपके जवाब एकदम सही नहीं है। अब आप मन हार चुके हो पूरा 1 करोड़ रुपया। ओ हो हो हो। मैं शुरू में बोले रहे हूँ कि ये गेम शो वैसे वैसे नो है, थोड़ा सोच समझ के जवाब देना रहिस भाई आप लोग। होथे होथे, खेल के नियम है, खेल में हार जीत तो लगे रहिथे। लेकिन मोर 1 करोड़ कमाए के सपना चकनाचूर हो गया ना। तभे भाई मैं तोला पहली बोले रहे हूँ कि सोच समझ के गेम खेलबे, काबर कि एक गलत जवाब तोला करोड़पति बने से रोक सकत रहिस, वो यही रहिस। वैसे एकर उत्तर काय हवे? एकर उत्तर, एकर सही जवाब रहिस हे बी, पीवी नरसिम्हा राव। मगर तें हड़बड़ी में गलत जवाब देच, आज तेहा करोड़पति बने से चूक गेच। कोई बात नहीं, रो मत, रो मत। हमरे गेम में एक अद्भुत, अविश्वसनीय नियम हे। वो नियम ये हे कि जब भी हमर गेम शो कोई बड़े सेलिब्रिटी खेलथे, त वो कतना पैसा जीतही, वो ह पहिली ले फिक्स रहिथे। मतलब मोला पैसा मिलही? हाँ, तोला पैसा मिलही। आप मन ये गेम शो से एक बहुत ही विशाल धनराशि जीत के जावत हव। आप मन ये गेम शो से जीते हव पूरे के पूरे, पूरे के पूरे 10 रुपया के नोट। थोकन जुन्ना हे, फेर चलथे, सिक्का नो हे। त बताइए महोदय जी, काय करबे तेहा अतना विशाल धनराशि के? मैं सोचत हवं कि मैं हा इतना बड़े धनराशि से दू तीन ठो बुर्ज खलीफा खरीद लूँ, अउ एक आध ठन लंबरगिनी, अउ मोर गर्लफ्रेंड बर तो 9 लाख हार भी लेना हे, अउ जमा के पैसा भी बच जाही, त पनामा बैंक में जमा करा दूँ। हैं? मजाक काबर करत हच? शुरू कोन करिस हे? एक झापड़ मारहूं, पूरा अमिताभ बच्चन निकल के बाहर आ जी। अतना गंदा एक्टिंग कोन करथे बे? तोर ले तो अच्छा ही करत हूँ। मोर तो वैसे भी मोला 250 मिलथे पेमेंट। डायरेक्टर तो 300 बता रहिस हे। वो कट जाथे 50 रुपया। ओवर एक्टिंग के। ओवर एक्टिंग के 50 रुपया। काम में फोकस कर। सीरियस होके पूछत हूँ, अतना विशाल धनराशि के काय करबे? बता मोला। घर जाए में ऑटो में 15 रुपया लगथे, अब ते 10 रुपया दे हे तो 5 रुपया मिला के घरे चल दूंगी। मोर वो मतलब नहीं हे, मैं ये कहत हूँ कि काय करबे ते 10 रुपया के? ला एला मोला दे, मैं एला गरीब मन ला दान कर देता हूँ, काबर कि हमर गेम शो नियम हे, जब भी सेलिब्रिटी गेम खेलथे, वो ह जतना पैसा भी जीतथे, वो ह गरीब मन ला जाथे। त ला पैसा ला, मैं ह गरीब ला दान कर देता हूँ। त ते तो अपन पॉकेट में धर लेच का? बोलेंव ना, गरीब के खाता में जाही। जावत हो भाई। चलो त गेम समाप्त हो चुके हे। जैसे कि संगवारी हो, आप मन जानत हो, अगर वीडियो बने लगे होही त कमेंट करके जरूर बताहू, अउ चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, अउ हमन ला खूब सपोर्ट करो, अउ दबा के शेयर करो। शेयर रुकना नहीं चाहिए, दबा के शेयर कर दू। मिलथन अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।